कहाँ, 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 कहाँ? मंदिर जाता हूँ। आज सावन के आखिरी जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। सावन के लास्ट सोमवार है आज। हमन तीनों झन माई के ले जावत हन मंदिर। वैसे तो हमन ह दोनों सास बहू रोज जाथन, लेकिन आज एला उठा के ले गए थे। उठा के। संगवारी, हमन जात हन आज मंदिर, सावन आखिरी सोमवार। चलो, चप्पल पहन के जात हो? अच्छा, ठीक। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो। संगवारी हो, अतना दूर ले हमन जाथन, नया रोड ला पूरा पार करके। अबे चप्पल पहन वो गाड़ी खड़े हे एती बर पीछे में। एकर सेती चप्पल पहन के जाथन संगवारी हो, गंदगी रथे ना, तो खुला पैर जाबे त हे, भले वहाँ जाके पैर वैर धो लेथन। का फूल उल तोड़बे का? संगवारी हो, हमन आ गए हन मंदिर से और गीता भी बनात हे। का बनात हे गीता? अब सब्जी का बनात हे? हैं? कुंदरू आलू सब्जी बना संगवारी हो। अब पोहा हमन खा डरे रहेन, मुक्कू मन के रखा हे, वो थोड़ा बहुत खा हे। अब ये बांगड़ू ह देखो, आज बहुत परेशान करत हे। कैसे रे? आ बेटा। अले मेला बेटू आ गया भैया पापा के पास। मोबाइल ला देखा दे, छोड़ा तो चाप दीजिए। कहाँ है मोबाइल ला? कवर बने। तो संगवारी हो, अभी बना खाना पीना, ओकर बाद हमन जाबो महादेव घाट। हाँ। कहाँ जाबो? हाँ। देख तो एती जाबे का? ईद बोले इसका महादेव घाट घूमने। सही में जाबो? देख, हम खाना वाना खा, ओकर बाद फिर जाबो ना मुक्कू। जल्दी। तर मोला पोहा वोहा नहीं झेला यार, मजा नहीं आया एकदम। संगवारी हो, एक प्लेट पूरा कैसे खाए, तेकर बाद भी भूख अरे वो खाए तो हूँ, लेकिन पेट ह गड़बड़ गड़बड़ लगत हे, खा देवे लेकिन बेकार लगत। त चीची नहीं है? नहीं गई जाहूँ, ये केला ल खात हूँ मैं। खा ले, बने लगे। चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। लल्ला लगा के खा ले। संगवारी हो, फाइनली खाना बनात बनात रात हो गए, है ना? दिन में कुंदरू आलू बनात बनात दिन रहिसे, रात में बंडी भाजी बनात बनात रात हो गया। हमारा ब्लॉग इसने चलते। संगवारी हो, बनाते बनात रात हो गए। हाँ, तब बता, का बोलत रहे थे? वही तो कहा था। का कहा? दिन में भी खाना बनात रहे, ततके बेर याद है, तब ओतके बेर एक कनिक वीडियो बनिसे। हाँ। और दिमाग के नहीं रहा। तो आज बनत संगवारी हो रात्रिकालीन में हमर यहाँ बंदी, तो का धोत? भात धोत हे। चाउर। अउ आज संगवारी हो गीता इतना सारा ब्लाउज सिले हे, आप मन ला मैं दिखाहूँ अभी। हाँ, मैं सब लोग हुक लगा दे डरे। दे डरे हस? आई। बहुत सारा ब्लाउज सिले रही संगवारी हो, ये अभी कस्टमर मन के। तो मैं सोचत रहूँ दिखाहूँ करके, लेकिन ये हुक लगाए बर दे दे। सिंपल है, डिजाइन हाँ। नहीं है। और डिजाइन वाला मन ला मैं दे डरे। दे डरे? तब देश पहली बनाना चाहिए ना। कहाँ देश पहली बनाना चाहिए? कस्टमर मन आँख खड़े रुक, वीडियो बना के। रुको संगवारी हो, एक कनिक वीडियो बनान दे, इसी की बोलना चाहिए तोला। पानी फेंकता है। अउ एती बर ए मन ह, कैदी मन ह इतना फड़फड़ात हे ना, रुको संगवारी हो, मैं मोला खोल देथों। जब से बंद करे हे, पूजा करिस हे, दरवाजा ल खोलिस हे, बिल्ली उल्ली आ जाही करके, तब से फड़फड़ात हे दोनों झन ह। ये मन ला खोला मैं ह। चल आ जाओ रे बइला हो, देखो कितना स्पीड से निकली संगवारी हो। अब वीडियो बनाती के देख, मूर्ति बन के देख। चार किलर ना। बहुत दिमाग है रे, ये रे कैमरा लोग के डर करे रहे होते नहीं निकलत रही। ये निकलिस दोनों जन, ये अब खाही। देख, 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 देख। प्लेट ला गिराबे ना, मारू मुक्कू, देख दे। तो संगवारी हो, चना दाल संग में बंदी भाजी बनाथे और पता नहीं इसे राहर दाल संग में कौन कौन बनाए हो, तेला कमेंट करके बताओ। आज हमर यहाँ हमर सासू माँ के डिमांड है कि बंदी भाजी ना राहर दाल में बनाबे कहिके। अब मैं नहीं जाना हूँ कैसे बनाथे। संगवारी हो, एक ये ना खुदे बना चुके हैं पहली। नहीं बना ना। बना हस ना, खुदे बना हस पहली, रहर दाल में। दाल और चना दाल में बना हस, मोला पता है। नहीं, रहर दाल में भी बने हैं, रहर दाल में भी बने हैं। बंदी ला ते सूखा सूखा बना हस कई बार। रहर दाल में? हाँ। रहर दाल में? हाँ। रहर दाल में सूखा बनबे नहीं करे। ओला दो सीटी मारहूँ ना, तहन दाल अइसने पक जाही। बनथे, सूखा भी बना सकथस, ऐसे भी बना सकथस, अच्छा लगथे। तो संगवारी हो, आप मन बताहू कमेंट करके, रहर दाल में बनाथे कि नहीं बंदी ला? हाँ, बिल्कुल कमेंट करू। अब अभी तो हमन प्याज लहसुन खात नहीं हन, एक हफ्ता अउ नहीं खान। ओकर बाद? ओकर बाद चलही प्याज लहसुन। दबाबे तहन चिकन मटन। हम तो खान नहीं, भले खात हो जाए। नहीं खान संगवारी हो, हमन छोड़ देन, जैसे कि आप मन ला पता है, है नी? तो लहसुन मिर्च। जवारा बाद से ना हमन खाए पिए बर छोड़ दे। खाए पिए बर बोले तो चिकन मटन ला छोड़े हैं। हाँ। अब बाकी आगे के नहीं बोल सकन कि कब का हो जाही तेन ह। अउ लहसुन अदरक ला काबर नहीं खात हस अभी? अभी सावन के वजह से नहीं खाथन लहसुन। सावन में नहीं खाए? कई झन मन तो खाथे। कई झन मन खाथे, तहूँ खा देथस। त ते तो उपास नहीं रहस। नहीं रहन, तब मानत है। ऐसे। मान के देखथन, भगवान मान जाए हमर मन से। वो का है उतना बड़ो है में गंजी? कामा? उही मा, डब्बा में। पूरा हरे दाल ओतका? ये तो पहली वाला कप संगवारी जो प्लास्टिक के रहे ना। पहली इसने चले ज्यादा। तक हमारे पास है भाई। लेकिन मोला अजीब लगे, प्लास्टिक वाला कप में पीबे ना संगवारी, अजीब से टेस्ट आथे, अजीब लगथे नहीं? मोला मन नहीं करे। कितना कन करना दाल? देख के करना का। हाँ, उतने कन डालना। अउ संगवारी हो, कल ना गीता ना स्पेशल नाश्ता बनाहूँ बोले, कल सुबह तेकर ब्लॉग अलग से बनाही। तो नाश्ता बनी, इतनी बनने। वाह, मैं काबर, ते बनाबे ना भाई, मैं खाए के बेर तक ले उठूँ। मस्त अप्पे बनाहूँ बोलत हे। सूजी के बनाबे कि का चीज के बनाबे? सूजी के तो बनथे का? अलग अलग के बनथे, आलू के भी बनथे। खाली आलू के? हाँ, चावल आटा के भी बनथे। तो चावल आटा के बनाबो का? नहीं, सूजी के ही बनाबे। सूजी की तो है बस। सूजी के बना सकते हैं। मस्त कल अप्पे खाएंगे मस्त। अप्पे गप गप। और महादेव घाट जाएंगे सांझ कुन। आज जाबो का? जाबो बोले संगवारी हो, अच्छा निकले के ना पानी गिरी सब हमारे पास, हमार कार सर्विसिंग में गे हे, तो कार में अगर नहीं गए ना, एक्टिवा में गए तो फंस जाबो। पानी एकर वजह से हमन नहीं गए हैं। अउ आत ले तहन पानी में भीग जाते हैं, तेकर सेती नहीं गए हैं। हो सके तो कल जाबो, अउ अगर मौसम साफ रही तो कल जाबो, नहीं तो फिर अउ एक आध दिन बीच में जाबो। का खाथस बेटू मुक्कू? बाबू रे, का खाथस बेटू रे? संगवारी मन का खात हे, देख बताओ। टुक्कू मुक्कू मन खात हे सूरजमुखी बीजा, अउ का बोलथे यार ओला, कुसुम बीजा, अउ चार गुठली। अतना चीज खाथे एमन लइका मन। अरे यार, तीन ठो केला खा डरे हूँ मैं आज। रख दे रहा, सुबह खाहूँ। ज्यादा नहीं खा सकूँ। अब पूरा एग्जॉस्ट के आवाज आत होही संगवारी हो, ब्लॉग में बूम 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 करके बजत होही। छानी के ऊपर में टांग देबे ना एग्जॉस्ट। तब वो आवाज आही, नहीं आही का? का करत हस? लल्लन गुड नाइट बोलत हूँ। इतना जल्दी खवा पिया डरिस? हाँ। हैं? हाँ, सबले पहले ही खाथे। तो संगवारी हो, लल्ला ला पहले सुला देथन, टाइम हो गए हे। हमन तो लेट खाथन, लेट सोथन करके भूल जाथन कभी कभी, बेचारा रात भर इसने बैठे रह जाथे, है नी? छोटे से आसन, ये देखो ये ओकर गद्दा, ये तकिया। अब सोही मस्त लल्ला ह, ओकर बाद फिर अवती बड़े लल्ला मन ह खा बोज डरे हे। ये देखो, एक दू परत ले खा डरे हे, अउ अभी अंदर घुसरे, फिर निकल जाही, मैं खाहूँ त। चलो लल्ला, शुभ रात्रि, राधे राधे। सो जाओ, पर्दा लगा दो। अब हम लोग खाएंगे खाना। माँ खा डरिस? हाँ। हैं? माँ पहले खा लेती। माँ खा डरे संगवारी हो, हमन खाबो। अब ये देख, एला देख लो। ओ, चल अंदर की तई झन खुसरे ना हो जाके। त गंदा हे लइका ह, पूरा गंदा गंदा पानी ल पीथे। चल रे निकल, आ भात खाबे मोर सना, आ भात खाबे आ। आज का पूरा दिन मेरा साड़ी में निकल गया। जिंदगी में पहली बार। जिंदगी, हाँ, सावन लगे तब ले। दिन भर नाइटी में रहथे संगवारी, आज जिंदगी में पहली बार साड़ी पहने। तब जाके आज ब्लॉग बने। हम ऐसे भी बना सकते हैं, सब बनाथे नाइटी में। तो संगवारी हो, आज के दिन बोले तो सोमवार के दिन का का साग खाए हो, कमेंट करके बताओ। अउ कोन कोन मन सावन मानत हो, कोन कोन नी मानत हो, उपास रहिस होही अब्बड़ झन तो। अउ कोन कोन उपास रहे हो, कोन कोन नी, तेला बताओ। अउ मैं हा ना शादी से पहली के छोड़ चुके हूँ संगवारी हो। अउ मैं रहे हूँ संगवारी हो, अभी फरार करहूँ। ये देखो। ते हा दिन में 50 बार ले बोलथस, भूख लगत हे, भूख लगत हे, ये खाना है, वो खाना है, ते उपास रह सकत ते हा? त का, एक आध दिन नहीं रह सकबे? ठीक है। चल फटाक से दे सब्जी, भूख लग गई, दिन भर खाए नहीं। हाँ। कोई नहीं, थोड़ा और रेस्ट कर लो, खाने के बाद दूंगी। अउ संगवारी हो, कोन कोन कुकर में इसने बंदी बनाथे, तहु ल बताओ कमेंट करके। मैं ना बघारे वाला सिस्टम नहीं करा संगवारी हो। जे चीज अब भुंजाए में टाइम लगथे ना, कुकर में ये शॉर्टकट मारथे संगवारी हो, पका देती हूँ। सीधा उही में डाल के ना उबाल देथे। प्याज भाजी, गोभी भाजी, मूली भाजी, बंदी भाजी, सब ला इसने कर देथे। शॉर्टकट। शॉर्टकट। तो चलो संगवारी हो, खाथन अउ ओकर बाद मिलथन एक ठन नवा ब्लॉग में। अभी सुबह कन के सब्जी बचे का? मैं खात हूँ दे। कुंदरू, ये काम सुबह कन के नहीं, काली जुवार के सब्जी है। आई, रापट में पड़े रहिथे वाला। हाँ। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खतम। रात का नहीं पिए रे छाछ ला। हम पीते हैं। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़।